ई के हवे? जैसा लगा था कि उस साइंटिस्ट है का। तनी देखे ध्यान से थे। हे ई कोनो साइंटिस्ट ना है हवा। ई महिला साइंटिस्ट है। नो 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 नो। साइंटिस्ट से कम कहाँ बाटिन बतावा ले। अब हम ओहे आदमी के खोजल चाहत हई जवन आदमी अफवाह फैलौले बा कि मेहरारून के और लड़किन के दिमाग नाई होला। बतावा कौनो ऐसन पुरुष बाटे जेकरे इतना बढ़िया दिमाग आ जा। मनी बतावा ले इतना बढ़िया तरीका के जुगाड़ बतावा महिला के अलावा के निकाल सकला। कौने पर लोग अफवाह फैलौले हमें कि मेहरारून के दिमाग नाई होला। बतावा इतना गजब दिमाग। अब बतावा ऐसे बढ़िया जुगाड़ का चाही। और जुगाड़ तो जुगाड़े बा, पैसा का बचत देखा कितना बढ़िया बा। एक वस्तु से जानला कि ये लोग तीन तीन काम कैले हलिन। एक तो जानला कि पति परमेश्वर का पूजो कैले हलिन करवा चौथ के दिने। और दूसरा काम पूजा कैले के बाद ओसे आटा भी चाल लेहलिन। अब बतावा राती के सूतत आठिन तभी जुगाड़ बना लेहलिन। अब मच्छर कटिहे नहीं, फर्स्ट क्लास के मच्छरदानी के जरूरत है नहीं। और जेके मुंह ढक के सूतले में प्रॉब्लम रही उ जानला कि आराम से मुंह ढक के सूत भी सकला। बाहर के हवा आराम से बढ़िया स्वच्छ हवा ले ले। बतावा इतना बढ़िया दिमाग कहाँ से आवला। हम तो जानला कि भारत सरकार से निवेदन कर कि इन्हू के मौका दा। इहो देश के लिए कुछ कैल चाहत हैं लेकिन केहू जनी मौका नहीं देता टे। मौका दा यो और कुछ देखा आविष्कार कई सकेले।